नमस्कार। 29 सितंबर वर्ल्ड हार्ट डे। दिल के बारे में बहुत बातचीत आपस में होती हुई आज कुछ हमनी के बात कर जाऊँ। सबसे पहले आयुर्वेद में हार्ट के तीन इंपॉर्टेंट ऑर्गन जौन बाड़े सन ओकरा में रखल गईल बाटे। हार्ट जौन बाटे बीच के बैलेंसिंग ऑर्गन बाटे, नीचे पेट ऊपर ब्रेन। ब्रेन के जौन चीज ना पसंद आई हार्ट के ना पसंद आई, पेट में जौन चीज ना पसंद आई वो सब देखा तो कब जाके कुछ उल्टा सीधा खैनी जा गैस बनल, सीना में दर्द चालू हो गई, केहू बोलल की छाती दर्द हो गई, केहू कुछ हो गई। हार्ट खातिर हमनी के का करी जा? सबसे पहला बात स्ट्रेस के कम कर जाओ, तनाव बिना मतलब के ना लिया जाओ। दूसरा बात एक्सरसाइज 45 मिनट के वॉक रेगुलर, सर्वांगासन, अनुलोम विलोम प्राणायाम जना से हाइपर वेंटिलेशन होके हार्ट के लोड कम पड़े वो कर जाओ। हार्ट के जे रोगी बाटे अपना कार्डियोलॉजिस्ट के टच में रखो, इमरजेंसी किट अपना पास रखो। काले 90% आदमी के जान बच जाला। कोनो भी अनवांटेड सिम्टम, अचानक पसीना आवे लागल, वॉमिट होके लागल, उल्टी होके लागल, चक्कर आवे लागल तो तुरंत अपन कार्डियोलॉजिस्ट से संपर्क करी जाए। नमस्कार।